तो हम दिखा देगा जी यहाँ की गाय अर्थात बाबूजी। तो जैया हमार माथा कहल जाला कि सबसे बड़ा पावर होला मेहरारू जी, मेहरारू के पावर जेके घर में छोटा मोटा होम मिनिस्टर कहल जाला। मैं अगर ये घर के होम मिनिस्टर लोग पगला जी जाता, मैं मर्द लोग भीजल बिलार बन रहे लोग। यही से हमने के यूपी के ही हमने के भोजपुरी के धरोहर आदरणीय हमने के गोपाल राय चाचा जी के गावल गीत तो बड़ा ही सब के प्रेम करेला। कहे के बेटा कि रोवे गिरिए कि कोदानी ए राजा कहियो माहुर खाके मर जाई। अरे पियल ना छोड़ब त कुछ कर जाई। चलते रहिए रोवे गिरिए लइकिया कहता रे तू भी धंस जाइब चाहे हंसरी लगाइब कनिया के दूसर सरधा पुराई। तू भी धंस जाइब चाहे हंसरी लगाइब कनिया के दूसर सरधा मानी बोतिए गोगोदली हरी डाल के गिरा सन देहिया जर जाई। हियल ना छोड़ब त कुछ कर जाई। ए राजा कहियो बहुर खाके मर जाई। कहतरी मेहरारू ढेर दिन सानी अब नहीं सहब अब तनी रोजे पी के आवाजी से ढेर दिन सहनी पिया अब नहीं सहब अब तनी रोजे पी के आवाजी से कहब हो अब न चुप रह।
रहन लगी ये जोड़ता अरे धोखे गाड़ी नैहर चल जाई हम ना छोड़बो तो कुछ कर जाई तेरा जहाँ कहियो माहुर खाके मर जाई हम ना छोड़बो तो कुछ